सबले पहली तो जम्मो यूट्यूब चैनल देखइया मन ला सलीम खान के जय जोहार। हाँ भाई, फिल्म असली कलाकार बहुत अच्छा बने हे। फिल्म के गाना, टाइटल, कलाकार मन के अभिनय सब कमाल के हे। और रही बात असली कलाकार मन के, त कलाकार तो हमेशा असली होथे, जो नकली होथे ओमन ज़्यादा दिन नहीं टिक सके। कलाकार असलीच होथे। बस यही है कि कलाकार त छत्तीसगढ़ में या पूरा दुनिया में हर जगह कलाकार है, सिर्फ ओमन ला तरासे के जरूरत है, ओमन ला एक अच्छा प्लेटफॉर्म दे के जरूरत है, ओमन के कलाकारी ला आगे बढ़ाए बर एक प्लेटफॉर्म के जरूरत रहिथे। वो एक फिल्म के माध्यम से दिखाए गए है कि कलाकार बहुत खूबसूरत होही तभी कलाकार है, ऐसे नहीं है। कलाकार गूंगा भी हो सकथे, कलाकार भैरा भी हो सकथे, कलाकार अंधा भी हो सकथे। तो ये फिल्म के मेन जो वो है कि ओकर कोई वो नहीं होय, ना कोई मजहब होथे, ना ओकर परिदृश्य होथे कलाकार के। त वो हिसाब से फिल्म ला मैं देखे हूँ, मोला बहुत सुग्घर लगिस हे। और उम्मीद करथों कि ये फिल्म अच्छा जाही। और दर्शक मन ले उम्मीद करथों भाई, छत्तीसगढ़ी फिल्म हमन बनात हन भाई, आप मन बर बनात हन, त फिल्म देखे बर तो आओ जी, काबर नहीं आओ अपन फिल्म ला? अगर ऐसने अगर आप मन फिल्म नहीं देखो, त वो दिन दूर नहीं है जब छत्तीसगढ़ी फिल्म बनना बंद हो जाही और इतिहास के पन्ना में ऐसे बंद हो जाही। आप मन अपन बच्चा मन ला सुनाहू कि हमर जमाना में ना छत्तीसगढ़ी फिल्म बनत रहिस कहिके। आओ यार, फिल्म देखो, आप मन बर बनाए गए हे, इतना मेहनत करथे सब हा। नहीं, सब्जेक्ट में यहीच हे, ऐसे कोई वो, असली कलाकार मन ही ऊपर फोकस करे गए हे कि कलाकार जो है मोहताज, कई कलाकार तो मोहताज हो जाथे, अच्छा कलाकार होने के बावजूद मोहताज होथे कलाकार मन, ओमन ला आगे कैसे बढ़ाया जाए और फिल्म के माध्यम से अपन वो के हिसाब से एला ताना बाना बुने गए हे। हाँ, फिल्म के गाना वाना सब अच्छा है, फिल्म में अभिनय अच्छा है सबके। निर्देशक के पहला फिल्म है, ओला बहुत बहुत बधाई, बहुत अच्छा फिल्म बनाए हे। संगवारी हो, हमर साथ में है अभी जीत शर्मा जी और महावीर सिंह चौहान जी, जेन मन छॉलीवुड में अपन नाम तो बनाएच हे, साथ में आप मन ला बहुत एंटरटेन करथे। तो संगवारी हो, आज लगे फिल्म असली कलाकार, तो यही फिल्म के बारे में गोठ बात करबो, जानबो ये फिल्म के बारे में। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत। पहले तो सबो ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और बहुत बढ़िया फिल्म बने हे असली कलाकार। और एक कलाकार हों जी। तो असली कलाकार का होथे, ये पता चले हे। और बहुत बढ़िया रोल करे हे एमा महावीर भाई, भुनेश भाई और जितना कलाकार है हमारे चारों मन, दिलीप भाई, मनोज भाई, बहुत बढ़िया काम करे हे। लाजवाब फिल्म है, बहुत बढ़िया स्टोरी है, मतलब दिल को छू जाथे एकदम बढ़िया। जैसे नाम वैसे काम। वैसे। सर, आप मन का कहना? जय जोहार संगवारी हो, मोर नाम महावीर सिंह चौहान है। हमन जब फिल्म ला चालू करे बर सोचेन असली कलाकार, तो कुछ मुसीबत के सामना करना पड़िस हमन ला। कलाकार, अंधा कैरेक्टर पर कलाकार बहुत सोच समझ के लेना पड़िस। तो पहली तो ऑडिशन लेन, जगह जगह ऑडिशन लेन, ओकर बाद हमन ला कलाकार एक एक करके, एक एक करके, तो चार कलाकार हमन छाटेन। वो हीरा अपन जब मिलिस, तो वो लाजवाब, जेन आज के डेट में असली कलाकार कहावत है। और आम आज दर्शक मन जो प्यार और दुलार देवत है, ये एक कलाकार के ओकर ले बड़े धन कुछ नो है। सही बात। सर, संगीत के लिए आप मन का कहना चाहते हैं? संगीत तो लाजवाब है एमा, और कर्णप्रिय सॉन्ग है एमा। मजा आ गई फिल्म कौन सा ऐसे गाना है आप मन का थोड़ा सा? सभी गाना अच्छा है एमा। सभी। और खास करके जो जितना असली कलाकार के जो रोल करे हैं अंधरा मन बन के, जी। जब एक एक के इंट्रोड्यूस रहिस हे, बढ़िया, वो सॉन्ग तो बहुत बढ़िया रहिस हे, मजा आ गया। तो जो दर्शक मन नहीं आए हैं, जेन ओखर मन बर का अपील करना? हाँ, मैं तो बोलूँ कि भाई आके फिल्म ला और मया दुलार दो, और हर कलाकार के यही इच्छा है कि ज़्यादा से ज़्यादा मन आए और मज़ा आ जाए बस भीड़ देख के। सर, दो लाइन। मैं दर्शक मन ला यही कहना चाहत हूँ, जेन फिल्म ला नहीं देखे हो, आप मन से मोर रिक्वेस्ट, विनती, एक बार कृपया करके ये फिल्म ला देखा और ओकर बाद ये फिल्म के समीक्षा करो। समीक्षा बहुत जरूरी है, काबर कि अंधा के कैरेक्टर करे बर कैसे कैसे तपस्या करिस कलाकार मन, ओकर समीक्षा होना बहुत जरूरी है। तो आप मन फिल्म ला देखा, अपन अपन तरीके से समीक्षा करके बाकायदा हमर भाई नरेश साहू जी के चैनल में कमेंट करो। माउथ पब्लिसिटी बहुत जरूरी है कि जितना हो सके माउथ पब्लिसिटी करो, मजा आ जाए। बहुत जरूरी है। धन्यवाद सर। कैसे फिल्म देख के आप मन रोल करे हो एमे, और रोल तो करे हो, साथ ही साथ ये फिल्म ला कैसे देखते हो? देखे में तो बहुत बहुत मजा आइस हे और एमा भले मैं हा वेम के रोल करे हों, लेकिन जब देखे बहुत इमोशनली मतलब टच हो गए हों और बहुत अच्छा लगिस। ये मा असिस्ट करे हो पहली बार? हाँ। ओकर बारे में बताओ कुछ। असिस्ट करे मा, मतलब बहुत चीज़ सीखे ला मिलिस हे मोला। नीरज सर के थ्रू मैं बहुत चीज़ सीख गए मा, बहुत अच्छा रहिस हे। अच्छा, मतलब फैमिली टाइप भी रहेन, त बहुत मजा आत रहिस हे शूट के दौरान। सर, आप मन ये फिल्म देखे, कैसे लगिस आप मन ला? फिल्म तो बहुत बढ़िया है और जो नए कलाकार आवत हे एमे, ओमन अपन बहुत बढ़िया परफॉर्मेंस दे हे। और जबकि सबसे बढ़िया तो सीनियर मन है, उपासना मैम और स्पेशली रजनीश सर, जबरदस्त रोल, विजेता मैम के जबरदस्त रोल है। लेकिन नवा कलाकार मन बहुत अच्छा काम करे। अउ एमे जो स्टोरी लिखे भुनेश भाई, ओकर स्टोरी में दम है और स्टोरी ए बार वाकई में बहुत समय के बाद अच्छा स्टोरी आइस हे। और म्यूजिक तो लाजवाब है फिल्म के, फिल्म बहुत बढ़िया है। और सुनील सर के तो बातें नहीं है। और मैं तो हाथ जोड़ के विनती करत हूँ छत्तीसगढ़ के जनता ले कि आप मन एक बार जरूर आहू देखे बर, काबर के बहुत ही बढ़िया फिल्म है और बहुत ही जानदार सीख भी मिली आप ला एमे। ओके। आप मन का कहना चाहते हैं फिल्म के बारे में? मैं ये बोलना चाहती हूँ कि मैं खास विजेता जी का, उनका फिल्म देखने आई। उन्होंने बहुत अच्छा एक्टिंग किया है इसमें, पहली बार डायरेक्ट भी किया है और उनका एक्टिंग देख करके बहुत, मतलब, अच्छा लग रहा है कि हाँ, फिल्म बहुत अच्छा बनेगा, मतलब सबको पसंद आएगा। असली कलाकार है तो सबको नाम से जो दिख रहा है। हाँ, जो दिख रहा है वो सबको पसंद आएगा। और मैं चाहती हूँ जनता लोग सब आए देखने के लिए और सब पसंद करे मूवी को। सबसे पहले आप जम्मो झन ला मोर सादर प्रणाम है, जय जोहार। फिल्म, मैं बहुत टाइम से सोचत रहूँ कि यार कुछ नया स्टोरी आना चाहिए और कुछ हटके, लीक से हटके स्टोरी आना चाहिए। और वो 4, 6 महीना, 7 महीना, 8 महीना से ही कोशिश जारी भी रहिस कि नहीं, नया चाहिए, नया चाहिए, नया चाहिए। और अंततः मोर हाथ ऐसी स्टोरी लगिस, मोर लगिस यार एकर से अच्छा फिल्म स्टोरी हो नहीं सके और ओमे काम करना चाहिए। और आज फिल्म रिलीज हो गई, पब्लिक मन के जेन प्रकार से शानदार एक रिव्यू मिलत हे, वो कहीं न कहीं हमारे लिए प्रसाद हो। सुन बे लौंडे, सुन बे लौंडे और सुन बे लौंडे और सुन बे लौंडे, सुन बे लौंडे, सुन बे लौंडे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर साथ में है असली कलाकार के फिल्म के निर्देशक नीरज श्रीवास्तव जी, और आज जानबो ये फिल्म के बारे में। फिल्म लग गए प्रभात टाकीज में। नमस्कार। और कई बार मजाकिया लहजे में भी काफ़ी कुछ कह दिया जाता है, और वही मैं तो मजाक करता रहता हूँ, है ना। सुनील सर, जीनियस डायरेक्टर, ने मेरे को ओके किया, and he is a brilliant guy। और आप लोग आएँ, फिल्म देखें। जब तक आप फिल्म को देखेंगे नहीं, फिल्म के विषय में पता नहीं चलेगा। फिल्म के विषय में पता नहीं चलेगा तो आप किसी को बता नहीं पाएंगे, और आप अगर किसी को बता नहीं पाएंगे तो ये फिल्म वहीं रह जाएगी। तो आपको देखकर बताना पड़ेगा 10 लोगों को कि आप फिल्म क्यों देखना है आपको, क्योंकि इस फिल्म में इतने सारे शेड्स हैं, इतने सारे शेड्स हैं कि आपको मज़ा ही आने वाला है। अगर आप वाकई फिल्म देखेंगे तो आपको लगेगा कि नहीं यार, हम थोड़ा कुछ अलग एक्सपीरियंस कर रहे हैं। हाँ। ठीक है, धन्यवाद सर।